हरिः ओम् श्रीगुरुभ्यो नमः. These slokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. 8. Bana attacked again ferociously, full of arrogance, using many different weapons. You defeated him by removing his arrogance and cutting off his many arms. Shankara soon realized your greatness and praised you. At his request, you spared Bana's life, leaving him with 2 arms on both sides. Bana, who was then spared from the fear of death, honored you. You then returned to your city Dwaraka with Aniruddha and Usha. தசகம் 82 ஸ்லோகம் 8 எளிய அர்த்தம். பானாசுரன் மீண்டும் அகங்காரம் நிறைந்தவனாக பலவிதமான ஆயுதங்களை பயன்படுத்தி உக்கிரமாக தாக்கினான். நீ அவனது அகங்காரத்தை நீக்கி அவனது பல கரங்களை வெட்டி வீழ்த்தி அவனை தோற்கடித்தீர். சங்கரன், அதாவது சிவபெருமான், விரைவிலேயே உனது பெருமையை உணர்ந்து உன்னை போற்றினார். அவரது வேண்டுகோளின்படி நீ பானாசுரனின் உயிரை எடுக்கவில்லை. அவனுக்கு இருபுறமும் 2 கரங்களை மட்டும் விட்டு வைத்தாய். மரண பயத்திலிருந்து விடுவிக்கப்பட்ட பானாசுரன் உன்னை போற்றினான். நீ அனிருத்தனுடனும் உஷாவுடனும் உனது நகரமான ദ്വാരകയ്ക്ക് திரும்பினாய். ശ്ലോകം 8. ബാണൻ വീണ്ടും ക്രൂരമായി ആക്രമിച്ചു. അഹങ്കാരം നിറഞ്ഞ് പലതരം ആയുധങ്ങൾ ഉപയോഗിച്ചു. അവന്റെ അഹങ്കാരം നീക്കം ചെയ്തും അവന്റെ പല കൈകളും മുറിച്ചുകളഞ്ഞും നീ അവനെ പരാജയപ്പെടുത്തി. ശങ്കരൻ ഉടൻ തന്നെ നിന്റെ മഹത്വം മനസ്സിലാക്കി നിന്നെ പ്രശംസിച്ചു. അവന്റെ അഭ്യർത്ഥന പ്രകാരം നീ ബാണന്റെ ജീവൻ രക്ഷിച്ചു. ഇരുവശത്തും 2 കൈകൾ അവശേഷിപ്പിച്ചു. അപ്പോൾ മരണഭയത്തിൽ നിന്ന് മോചിതനായ ബാണൻ നിന്നെ ആദരിച്ചു. പിന്നെ നീ അനിരുദ്ധനെയും ഉഷയെയും കൂട്ടി നിന്റെ നഗരമായ ദ്വാരകയിലേക്ക് മടങ്ങി. ശ്രീമൻ നാരായണീയം ദശകം 82 ശ്ലോക 8. ബാണം നാനാ ആയുധ ഉഗ്രം ബാണം നാനായുധോഗ്രം ബാണം നാനായുധോഗ്രം ബാണം നാനായുധോഗ്രം പുനഃ അഭിപതിതം പുനഃ അഭിപതിതം പുനരഭിപതിതം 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 ദർപ്പദോഷാത് വിതൻവൻ ദർപ്പദോഷാദ്വിതൻവൻ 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 ബാണം നാനായുധോഗ്രം പുനരഭിപതിതം ദർപ്പദോഷാദ്വിതൻവൻ ബാണം നാനായുധോഗ്രം പുനരഭിപതിതം ദർപ്പദോഷാദ്വിതൻവൻ ബാണം നാനായുധോഗ്രം പുനരഭിപതിതം ദർപ്പദോഷാദ്വിതൻവൻ നിർലൂന അശേഷദോഷം നിർലൂനാശേഷദോഷം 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 സപദി ബുബുധുഷാ സപദി ബുബുധുഷാ സപദി ബുബുധുഷാ ശങ്കരേണ ഉപഗീതഃ ശങ്കരേണോപഗീതഃ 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 നിർലൂനാശേഷദോഷം സപദി ബുബുധുഷാ ശങ്കരേണോപഗീതഃ നിർലൂനാശേഷദോഷം സപദി ബുബുധുഷാ ശങ്കരേണോപഗീതഃ നിർലൂനാശേഷദോഷം സപദി ബുബുധുഷാ ശങ്കരേണോപഗീതഃ ബാണം നാനായുധോഗ്രം പുനരഭിപതിതം ദർപ്പദോഷാദ്വിതൻവൻ നിർലൂനാശേഷദോഷം സപദി ബുബുധുഷാ ശങ്കരേണോപഗീതഃ ബാണം നാനായുധോഗ്രം പുനരഭിപതിതം ദർപ്പദോഷാദ്വിതൻവൻ നിർലൂനാശേഷദോഷം സപദി ബുബുധുഷാ ശങ്കരേണോപഗീതഃ
बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्पदोषाद्वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपदि बुबुधुषा शङ्करेणोपगीतः। तद्वाचा शिष्टबाहु तद्वाचा शिष्टबाहु तद्वाचा शिष्टबाहु द्वितयम् उभयतः द्वितयमुभयतः द्वितयमुभयतः निर्भयं तत्प्रियं तं निर्भयं तत्प्रियं तं निर्भयं तत्प्रियं तं। तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं। मुक्त्वा तत् दत्तमानः मुक्त्वा तत् दत्तमानः मुक्त्वा तद्दत्तमानः मुक्त्वा तद्दत्तमानः मुक्त्वा तद्दत्तमानः निजपुरम् अगमः निजपुरमगमः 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 सा निरुद्ध सहोषः सा निरुद्धः सहोषः सा निरुद्धः सहोषः मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः। तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः। तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः। तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः। बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्पदोषात् वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपदि बुबुधुषा शङ्करेणोपगीतः। तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः। बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्पदोषात् वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपदि बुबुधुषा शङ्करेणोपगीतः। तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः। बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्पदोषात् वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपदि बुबुधुषा शङ्करेणोपगीतः। तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः। बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्पदोषाद्वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपदि बुबुधुषा शङ्करेणोपगीतः। तद्वाचा शिष्टबाहु द्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सा निरुद्धः सहोषः। बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्पदोषाद्वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपदि बुबुधुषा शङ्करेणोपगीतः।
तद्वाचाशिष्टबाहुद्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सानिरुद्धः सहोषः बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्पदोषाद्वितन्वन् निर्लूनाशेषदोषं सपदि बुबुधुषा शङ्करेणोपगीतः तद्वाचाशिष्टबाहुद्वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमः सानिरुद्धः सहोषः